तो तुम ऊ छोड़ के मजूर दे दो, हमें ऊ छोड़ के। ओए! बाबू को मतलब तो समझे निपोरा। अरे बाबू को मतलब तुम्हें का समझा चाहिए भोसड़ी के? कहीं दे रे अपने बाप को। अरे, मैं तो तोसे पहले ही कह रहा था, दूर रह, ये वही, हाँ। जुगाड़ से। जुगाड़ तो सास की एक मोड़ी में लगाई थे। ये तो दद्दा हाँ गाड़ी हम लगो। हम सास की मोड़ी है, तो तुम तो गेल भी तो छोड़ सास के, भाग, भाग सास के, भाग जा रे। हम सास के, ए मोड़ी ते कहाँ जाते थे? हमारे माए बची नहीं है, आज तो एक लुगाई, ते कहाँ कोई जाए। छोड़ दे, छोड़ दे। ए मार के। ना हाँ, पटा ना हाँ। उल्टी मांगना भरो निपोरा हरो। देख लो तुम्हारा गुण कैसे है। देख लो तो चल संगे बेड़ा को। भैंसड़ी के मजूर लिया ढूंढ के मुंह फलन के लाने। बस सास के निपोरा। मजूर नहीं मिल रहा, हमका कही सास के निपोरा। चूल्हे में जावे तो खेती, और चूल्हे में जावे मूंगफली, नहीं जाने वो खावे। लायक का मूंगफली सूख जे है रे, खेत बर्बाद हो जे, पूरा पानी लग गओ अबे। ए, पानी लग गओ तो घंटा हमका कर लग गई। पुराने जमाने की एक कहावत है रे, मूंगफली में दाना नैया, हम तुम्हारे नाना नैया। ए, घंड नहीं है नाना, बाप है मोरो बाप। हम सास की कहावत बता रहे। ये कहावत सब अपनी बेल में ना डाल ले। सास को जब से होगा देखत देखत, हमेशा मुँह में मारता ही रात। जौन दिन हम मुंडा सनक गो ना, हम साई तो होना चेंज कर दें। लुगवा लुगाई नहीं मिल रही, तब मोड़ी ढूंढ लिया रे कहूँ से। ते एक बात बता रे बड़रा, हैं? पूरे मोहल्ला भरा तो पता है कि कौन अकेली बिटिया मिलत, सो तो उंगा तो छोड़त नहीं आ। वो तो खेत पे लो वहाँ जा रहा, सो उंगा कैसे छोड़ दे है? कैसे ऐसे गुना में आई जा रही मोड़ी को लुगाई? हम कछु नहीं जानत रे, हमें केवल इतनो पतो है कि आज की डेट में मूंगफलन के खेत में मजूर आ जाए, नहीं तो इतना गुज्जे ध्यान धरियो। कहाँ से तो ले आऊँ मैं मजूरी के लाने, जरा कहूँ मिल जाए तो सही है। का यार बाबू, तुम्हें का होगा, कैसे हो तुम अनमने से? अरे यार, का बता तुम्हें, है तो सास की बुर्रा पे वो दिमाग खराब होगा। काते तो मजूर ले, कहूँ से ले करके। तुम्हारा दद्दा? वो का? वो दद्दा को नाम सुन के को मजूर जात लो नहीं है हमारे खेत पे। अब तो यार ये कई उपाय है यार बाबू यार, एक काम करो यार, तुम चलो यार, हैं? हम? हाँ। हम नहीं जा सका था। अरे यार चलो यार, तुम यार कछु तो समझो, नहीं तो हमें उधर दया घर से बाहर निकाल दे कौन देना। अरे यार, लेकिन अगर हम चले तो जे हैं। हाँ, तो चलो फिर। लेकिन तुम्हें हमारे संगे रहने है पूरे दिन भर। हम तुम्हारे संगे रहे पूरे दिन भर। जिते जिते हम मूंगफली पटाए होती होती तुम्हें संगे पटाने आए। हाँ, हाँ, हम तुम्हारे संगे डुकरा तो बिल्कुल यहीं ना हूँ जब हम खेत पे। हाँ, ठीक है। तो कब जाने? अब आज ही चलो तुम तो। हाँ, ठीक है। हाँ, चलो तो फिर। का संदीप भाई, जे मजूर यहाँ इत्ते की किया लगे खेत में? दद्दा, जे सब बीरू के लगे। यहाँ इत्ते लोग मजूर कौन से मिलेगा सास के? अरे वो पैसा देत। अरे यार, ई की मूंगफली तो सास को दिन ही दिन में पट जाए रे। हमें कहाँ नहीं मिल रहा यार मजूर संदीप भाई। अरे दद्दा, तम चक्कर रखियो, तमें मोरी चटबे से मतलब। वो लुगाई। अरे यार, सास को ई चक्कर में हमारी मूंगफली ना पट पाए है का? ए ता कौन हम दादा का चार जन बिटिया हाँ पके फेंक, हैं? हमें तो भाई जी मजूर यार, चाने यार, हम कोनो से जुगाड़ बनाई उतन जाके, कोनो अगर हमारे बगली में हमारा खेत है का, हमारे खेत में सटक जाता। बना लो अगर बन जाए जो जुगाड़, नहीं तो तुम तो चक्का हो पानी बनने। हम जाके देखे तो भाई होता ही। जल्दी जल्दी पटाओ, चलो। और ये तो पेड़ होना छूट जाए। अरे, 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 देखत तो जाओ रे मजूर, खेत में नहीं समात रही बीरू के तो। हैं? वही सास, वही तो जो हमारा लायक है। एक मजूर नहीं सास के पे ढड़ा ढड़ रहा हुआ करिया पे। कही थी कि मजूर लिया ढूंढ के, देखा तो जाओ, ये तो जा कितनी लुगाई लगी रे। हैं? मुए खेत में, मुए खेत में सन्नाटा रो छाव सास को। ओए, सास के बीरू से कछु करने यहाँ जुगाड़। अगर पेड़े छूट गए नहीं, पैसा तो काट लेबू हम। ओ भाई, भाई, भाई बीरू भाई, हम तुम्हारे लौकू दद्दा। काय जा कई? यार, मजूर तो तुमने यार पूरे खेत में है तो छैया से बगरा के रखे। इज्जत आए हमारी ऐसी सो मंजूर फैले बे। कहबो का चाहत है हम ससुर की हमारी इज्जत माटी में है का? माटी में रहो ना हुज्जे। बिल्कुल हमें सीधी समझे का यार, जा कहीं। तो माँ कहाँ देखा सो? अरे यार तुम हमारे लायका के दोस्त, तो हमारे दोस्त, हम जा कह रहे। मंजूर पहुँचा दो यार, एक आध दो थैया हमारे खेत में है। दिमाग खराब है का दद्दा तो, हैं? तो नौकरियाँ रखे हुए हैं, तो ई शकल देख के कोई जाबो तो पसंद करत नहीं है। ए, देखो वीरू भाई, हम बिल्कुल एक एन सुधर गए हैं। हमारी बात मानो कि है सो ज्यादा नहीं तो तुम ऊ छोड़ के मंजूर दे दो हमें, ऊ छोड़ के। ए, दिमाग खराब है का दद्दा तो? अरे तुम यार पैसा ले लो हमसे एडवांस लेकर मंजूर दे दो। मंजूर अंजूर नहीं। हमारी मूंगफली डरी है यार, पटे हाँ, तम तो 24-24 मंजूर खंगे लगाए हाँ। तो तम गांव में अगर रात रात तो सो नहीं लगत कि हमारी मंजूर मिले कि ना मिले। भाग ना, सास की ने पूरा। एक बात ध्यान धरियो बीरू, जो ना तम भी अकेले में मिल गए, तम भी चड्डा दे हो। हमारो ज्यादा लोग को फुक नहीं करना, ठीक है नहीं दद्दा? एक बात ध्यान धरिए, जो हम बोलत है ना, वो करके भी छोड़े। ए, भाग सास के माँ। ऐसे आ, हमारे जो कछु करके, कर लगी जो कछु करना। तो हाँ। हाँ, देख लग जे। मंजूर नहीं दे रहा मुँह, सास के ये जाऊँ। ए, खेत में से निकल जा मुँह, नहीं तो मैं ना बन चड्ड दो तो और। ओए, खेत में हम कौन सास को पटाके ले आना, तो एक होए, खेत, भाग सास के। ये बीरू की सास के की बाऊ की आँख मारिए। हमें जो नना अकेले में लगा, हमें 6 फुट का घूम देना। माँ खुश से यार बाबू यार, तुम ये चश्मा ना काढ़ लो। काहे? हमें यार अपने दद्दा पे भरोसा नहीं है, आज को बहुत लोग यार, वो जो दुपट्टा अच्छे से डाल दो तुम। कैसे डाल, ऐसे डाल लो, ऐसे। चश्मा निकाल लीजिए तुम, दो हमें। अरे, तुम्हारा दद्दा हमारो ज्यादा लुक फुक करे ना, समूह की होते ही फिल्म बना दे अभी। अरे। सास के ने मंजूर नहीं डाया, ले बताओ। हमारे खेत में एक नहीं दिख रहा मंजूर। उनके खेत में हमारा लायक ही तो है सास को संग हमें, उनके तो लगत के सास की मित मित इतनी यारी मिल रहा है। आ तो रहो रे सास को। तुम चलो तो अब बाबू यार, हमारी तरह इज्जत रखो, अब तुम अब का कहे, तुम नहीं मिल मंजूर का। जो कि हाँ सास को लवा लिया। मोड़ी है रे। मंजूर लवा के ले आओ भाई। काय? हाँ। कौन है जो? कौन है? दूर है वो, मंजूर है, मंजूर। हैं। धक्का काहे दे रहा मंजूर है तो तेरे नाम लिखा लो का रे ऊपर? मजूर की तरह देखो, ठीक है? मूंगफली पटवाना हो तो पटवा, नहीं तो फिर पहुंचा दी तो मैं घायल हो गया। मूंगफली पटवाने हैं यार, हाँ, शाबाश, तो एक मजूर लेके आओ। हाँ। सास के बीरू ने अपना एक मजूर नहीं दवा, उले 24 लगे मजूर। ना देन दे, अब काका नहीं मिले गाँव में, लेकिन चले ये लोबा जो मजूर अच्छो ले आओ यार, ते एक खुद होता ना। अरे, अरे, खुद होते, संगे लगो मैं ऊके। हाँ। चल, लग जा खेत में, लग जा। अच्छा। दूर हाँ लगिए वो तैं। ए, तैं लग दूर हाँ, माँ भाग जा। सास को धक्का दे रहा बिटकलौरा। मजूर तो सास को गोरो लेके आगो। कबलो ना छोड़ है अकेलो, हम देखे, हम जे खड़े तई। देख लो तो नहीं बोल रहा है, वो कैसो देखत तू? यही से मैं तू संगे लगूं। चलो खा। अच्छा, तो तुमने मोए ऐसी समझ लो का? मैं भी कम नहीं हाँ। मैं बोल रहा हूँ, सुधार दो ढंग से। हाँ, हाँ, चल ठीक है। बैठ के गम की तन्हाइयों में तेरे बारे में सोचा करेंगे। सामने रख के तस्वीर। जिस सास के का रे गुल बिलात। ई बहू की आँख में जब बिटिया तो सास को जो लेके आओ सारी, ई की आँखन पे मोह खोट लग रहा सास को। ना हाँ पटा ना हाँ, उल्टी मांगना भरो निपोरा हरो। कहते हैं, तो ना। का करने? उल्टी मांगना, सीधी मांग, चला तो जा। ना हाँ। चिल्ले आता ही रहे जो टोकरा। कछु सीखो, सामने वे लगे मंजू इत्ते लोगो, तुम सदरे हो, टेढ़े रहे हो। अबे हाँ, बैठ जाओ, पटा देते हो। तो आज के यही गुना में तुम हम मजबूर नहीं मिल रहे हैं, ना कोऊ दे है, एकदम मुँह चलाने हैं। अरे बाबू, बहुत घाम लग रहा हमें तो। यार, पानी ले आया तुम्हारा, रुको भाई। आओ, लेता आओ, बहुत प्यास लगी। हाँ, ठीक है तो। हाँ। नद्दा, देखिए हुए, मैं पानी लेके आ रहा हूँ। पानी लेवे जा रहा थे। आओ। जाता फिर जल्दी जा, पानी ले आ, मैं तो ज्यादा तो हुल्ल हुल्ल ना करिए। ए, पानी ले आ। मजूर हाँ है तो प्यास लगी है ससुर को, है तो लक्को भोके कर रहा। भाई। का? कितने में आई? 300 में। 500 देबी? 100। 100 का? हमसे रखो तालमेल। पैसा मिले 500-500, मूंगफली पटे ना पटे, हमें पहले पटा लो तुम। दद्दा, तो हमारो ज्यादा बका बका ना कहा करो, ठीक है? नहीं तो एक में दूनर हो जाओ। ते अबे जानत नहीं हो का हमें? जानत है तभी तो आए हैं। देख ले तुम्हारा गुण कैसे है। देख ला तो चल संगे बेड़ा को। तू बहू की आँख मारे। हमारा ज्यादा लुक लुक कर रहा हो। एक बात ध्यान धरिए मोरी, मंजूरा है सामने, नहीं तो इतनी चित्त फद्द हो जाती। शुक्र मनाओ कि तुम्हें छोड़ दो, काहे कि तुम हमारे बाप की उम्र के हो। और ते मोए लुगाई की उम्र की है। ओ तो ही ठटरी। वो बाबू कहाँ गओ? अबे तक नहीं आओ है। बाबू? कौन बाबू रे? तोरो लायक का। हमारा बाबू आए, उसे प्यार करत हमारे एक दूसरे से। वाह, वाह बाबू जानू, वाह। हमार लायका बिटको लगा काय रे साफ का, हम जब तो काय रे मंजूर कहाँ से मिल गई यहाँ। हाँ, जानू बाबू सोना हो रहे थे, हम न होते तुम्हें तो रात को चित्त भर देते ही खेल लेती। सुनो बुढ़ऊ, तुम्हारे जैसे नहीं है हम कि पूरे गांव भर की एक भी लुगाई नहीं बची जाए। जो तो कहा कि हमारा बाबू हमें लुवा के आगा, सो आगा है। लो, जो पानी पी। का पानी पी लेते, दिमाग खराब होगा। अरे, तेरे सास के बाबू आ रहे ही को। हाँ, तो दूर हो, चल। ते जो बता, पहले जा कोआ तोड़ी। कोआ का है? वही बाबू का तो दूर है। बाबू को मतलब तो समझे न पूरा। फिर बाबू का मतलब तो मैं का समझा था कि भोसड़ी का। कहीं दे रे अपने बाप हो सास के। अरे, मैं तो तोसे पहले ही कह रहा था, दूर है भाई, ये वही जुगाड़ से। जुगाड़ तो सास की एक मोड़ी में लगाई थे। ये तो दद्दा हाँ गाड़ी हम लगो। हम सास की मोड़ी है, तो चत्ता भर दो गेल भी तो छोड़ सास के, भाग, भाग सास के, भाग जा रे। हम सास के, ए मोड़ी ते कहाँ जाते थे? हम आए माए बाची नहीं है, आज तो एक लोग आई, ते कहाँ कोई जाए। छोड़ दे, छोड़ दे। ए मार के। तेरी बहन का। मार भोसड़ी वाले। ज्यादा काम नहीं, शायद ही चित्त का। हम रात के अब थक गए नहीं तो शायद तो लोटा लोटा मार दिए ताई। रात के हम ना मार के हमारे हम बताओ जा रहे। ओए कमलू, का होगा? तुम्हारी बहू को डोंगना मारिए, तुम्हारी ज्यादा हल्ला हल्ला कर रही थी। तुम ना मंजूर काहे दे हमें? तो ऊपर ले लो मंजूर। तो कि तू ऊपर। हमारी मोड़ियाँ कर देने वाले। तो भैया यारो, कैसे हो सब जने? बाकी सब बढ़िया है। अब वीडियो कैसी लगी कमेंट करके जल्दी बता दो, और जिन्हें सब्सक्राइब ना करो हो चैनल का सब्सक्राइब कर लो भैया यारो, ऐसी नई नई अच्छी अच्छी वीडियो आवे वाली हैं। और जी हाँ, गिफ्ट ना मिले होए वे भैया यारो कमेंट कर दो अपने फ़ोन को नाम, और को कहाँ से देख रहे हो जब वीडियो, एक बार अपने गाँव को नाम और लिख दियो, ठीक है। सब्सक्राइब भैया यारो भूलियो ना, लाइक कर दो वीडियो को, ठीक है, सब्सक्राइब भी कर लियो। लव you, bye bye.